भारत के उत्तर प्रदेश स्थित प्रयागराज में हो रहल महाकुंभ में स्नान करके लौट रहल नेपाली तीर्थयात्री सवार एक स्कॉर्पियो बीतल रात दुर्घटना में पड़ल बाटे। दुर्घटना में 3 जने की मृत्यु भइल आ 7 जने गंभीर घायल भइल बानी। मृत्यु होखला में सप्तरी के कंचन रूप नगरपालिका 7 के लीलावती चौधरी आ परशुराम चौधरी रहल बानी। ऐसे ही वार्ड नंबर 5 के जीतू यादव के पत्नी हर देवी के भी दुर्घटना में मृत्यु भइल जानकारी प्राप्त भइल बाटे। दुर्घटना उक्त प्रदेश के बांसगांव थाना क्षेत्र अंतर्गत गोरखपुर लिंक रोड में भइल बाटे। भारतीय संचार माध्यम के अनुसार दुर्घटना में पड़ल घायल सबके इलाज गोरखपुर के जिला अस्पताल में हो रहल बाटे। सप्तरी के प्रहरी प्रमुख एसपी ढकेंद्र खतिवड़ा के अनुसार मृत्यु भइल व्यक्ति सबके परिवार शनिचर के सवेरे सप्तरी के धर्मपुर स्थित प्रहरी चौकी में दुर्घटना के बारे में जानकारी दिले रहे लोग। पोस्टमार्टम के खातिर लाश से जिला अस्पताल भेजल गई। अथाप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। घटना महाकुंभ मेला समापन बाद नेपाली तीर्थयात्री सबके सुरक्षित यात्रा के तैयारी में थप सावधानी के आवश्यक रहल महसूस करेले बाटे। आम जनता पार्टी आसपा के अध्यक्ष एवं पूर्व मंत्री प्रभु शाह अंतर्राष्ट्रीय महोत्सव बोकल मधानी महोत्सव रोके के खोजे वाला सब राख होके के चेतावनी दिले बानी। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के सत्ता से धर्म ऊपर टक्कर देव के खोजल आरोप लगावत अब ओली सरकार ठक्कर खायला उद्घोष वहाँ के कैले बानी। रौतहट के राजपुर नगर पालिका में आसपा द्वारा आज आयोजित नगर भेला के संबोधन करत आसपा अध्यक्ष 7 देवता के भूमि रहल मौलापुर के मधानी महोत्सव रोके के खोजे वाला सबके जन स्तर से ही विद्रोह के चेतावनी समेत दिले बानी। प्रधानमंत्री ओली से नेपाल में हिंदू धर्म आ आस्था ऊपर एक करके एक प्रहार के श्रृंखला चलल आरोप लगावत वहाँ के होली वाइन के पाइन न देखावेला चुनौती दिले बानी। नेपाल धानुक समाज द्वारा श्री नव जन्म सुधार केंद्र में भइल सामूहिक कूटपीट करके प्रदीप प्रसाद मंडल के हत्या कैल प्रति घटना के घोर भर्त्सना सहित अपराधी के कड़ा कार्रवाई तथा पीड़ित के क्षतिपूर्ति के मांग करैले बाटे। आज एक प्रेस विज्ञप्ति निकाल के समाज के जिला अध्यक्ष तथा मध्य प्रदेश महासचिव योगेंद्र प्रसाद धानुक ऐसन मांग कैले बानी। ई घटना में संलग्न व्यक्ति सब सरफराज मंसूर, नीरज सर्राफ, मोहम्मद आसू मियाँ शेख, तमन्ना अली, सागर गुप्ता, अरुण सर्राफ, साहिल अली, परमेश्वर शाह, सूरज शाह कानू समेत उक्त सुधार केंद्र में भरना भइल कुछ दिन में ही निज मृतक प्रदीप प्रसाद मंडल संगे विभिन्न अमानवीय व्यवहार कूटपीट करके कर्तव्य करके हत्या कैले रहे। घटना के सत्य तथ्य छानबीन करके घटना में संलग्न अपराधी सबके कानून बमोजिम कड़ा से कड़ा कार्रवाई तथा पीड़ित सबके क्षतिपूर्ति उपलब्ध कराए वाला समेत जोड़ मांग कैल गेल बाटे। सर्लाही जिला के वरिष्ठ पत्रकार तथा प्राइम टेलीविजन के संवाददाता सौर्य ऑनलाइन खबर के प्रधान संपादक विपेंद्र कुमार साहू पर काल दोपहरिया योजनाबद्ध आक्रमण भइल बाटे। सर्लाही के मलंगवा स्थित मालपोत कार्यालय में राज कपूर मंडल के नेतृत्व में एक समूह पत्रकार ऊपर हाथपात करत कार्यालय प्रमुख के कार्यकक्ष से बाहर निकाल के मारपीट कैल बाटे। पीड़ित के शाह के अनुसार आक्रमण पुराना लेन देन विवाद के कारण भइल रहे। 3 वर्ष पहले वहाँ के राज कपूर मंडल संगे 15 लाख रुपया के ऋण कारोबार कैले रहनी। बारंबार ऋण फिर्ता मांगला पर मंडल ऋण फिर्ता करे के स्वीकार कैले बाद शाह सर्लाही जिला अदालत में मुद्दा दायर कैले रहनी। जिला जनकपुर उच्च अदालत से समेत शाह के पक्ष में फैसला भइल रहे। अदालत के आदेश अनुसार मंडल के 2 किता जगह दाखिला खारिज करावेला शाह मालपोत कार्यालय पुगल रहनी। आ उहे समय में मंडल के समूह उनका ऊपर हमला कैले बाटे। पत्रकार शाह के अनुसार घटना बाद वहाँ के प्रहरी में जाहिर देवे के प्रयास कैले पर भी प्रहरी घटना के लापरवाहीपूर्ण तरीका से लिहल बतैनी। शाह जाहिरी लेला फेरू प्रहरी में गैले बाद प्रहरी जाहिरी लेवे का स्वीकार करल आ एकरा के सत्ता आ शक्ति के दबाव में भइल दाबी कैले बानी। नेपाल से राष्ट्रीय शिक्षक संगठन नगर समिति कोल्भी के 3रा नगर अधिवेशन काल एक कार्यक्रम के बीच संपन्न भइल बाटे। कोल्भी स्थित होटल रोजोट प्राली कोल्भी में उक्त अधिवेशन संपन्न भइल बाटे। कोल्भी नगर समिति के अध्यक्ष युवराज मैनाली के सभापतित्व में उक्त अधिवेशन भइल बाटे। कार्यक्रम के प्रमुख अतिथि नेपाल राष्ट्रीय शिक्षक संगठन 12 के अध्यक्ष सुरेंद्र पासवान पानस में बत्ती जरा के अधिवेशन के उद्घाटन कैले बनी। कार्यक्रम को संबोधन करत पासवान नेपाल राष्ट्रीय शिक्षक संगठन हरपल हर क्षण शिक्षक सबके हक हित के खातिर काम करत आइल बताइनी। वहाँ के कोल्भी नगर पालिका में शिक्षक संगठन के विस्तार करके शिक्षक शिक्षिका सबके समस्या पहचान करके आगे बढ़े के सलाह देनी। कार्यक्रम में कोल्भी नगर पालिका के बाल विकास कमेटी अध्यक्ष इंदिरा देकोटा, श्री नेरा मावी सपही के प्रधानाध्यापक भुवनेश्वर चौधरी, अनुप दीपनी मावी के कोल्भी के विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष किशोरी प्रसाद चौधरी, जनता मावी ककड़ी परसौनी के प्र चंद्र देव कुशवाहा लगायत अधिवेशन के सफलता की कामना करी। कार्यक्रम में श्री नेरा आधारभूत विद्यालय बगेवा के प्र सरिता उप्रेती, खैरा के प्र गजेंद्र चौधरी, कोल्भी नगर
राहत शिक्षक संघ के सचिव जितेंद्र चौधरी, शिक्षक सब राधाकृष्ण चौधरी, मदन पंजियार, रमेश चौधरी, विमल पंजियार लगायत के उपस्थिति रहल रहे। नगर समिति कोल्बी के सचिव जीवन पोखरेल उक्त कार्यक्रम में संचालन कर रहनी। कार्यक्रम में समिति के उपाध्यक्ष उमेश चौधरी के स्वागत रहे। सामाजिक सेवा में सक्रिय उपकार सेवा नेपाल 12 के जीतपुर सिमरा उपमहानगर पालिका 21 अमलेशगंज के 43 वर्षीय सुमन कार्की के व्हील चेयर प्रदान कैले बाटे। 3 वर्ष पहले दुर्घटना में पड़ के स्पाइनल इंजुरी के कारण चले में कठिनाई भइल अवस्था में पुगल सुमन के व्हील चेयर प्रदान करत उनका दैनिकी सहज बनावेला प्रयास कल गेल। उपकार सेवा नेपाल के अध्यक्ष विद्या कुमारी सरावगी बतैली बनी। अध्यक्ष सरावगी सहित संस्था के सदस्य अंकुर शर्मा लगायत के टोली सुमन के घर में पहुंच के व्हील चेयर हस्तांतरण कैले रहे। सामाजिक अभियंता प्रकाश थार के अनुसार सहयोग अभियान के निरंतरता देवे के लक्ष्य राखल गई बाटे। परसा 12 के विभिन्न स्थान में भइल कार्यक्रम में 229 जने रक्तदान कैले बाटे। बीरगंज के छपकैया 12 के नौतन गंडक जीतपुर में आयोजित कार्यक्रम में 13 जने महिला सहित 229 जने रक्तदान कैले बाटे। नौतन गंडक चौक में न्यू रावो इंटरप्राइजेस से आयोजना कल गई कार्यक्रम में 4 जने महिला सहित 103 जने रक्तदान कैल। रक्त संचार केंद्र बीरगंज के प्रमुख सौरभ राज पांडे जानकारी देनी। ऐसे ही 12 के जीतपुर में भी भैरव टी के आयोजना में रक्तदान कार्यक्रम संपन्न भइल बाटे। संचालक भैरव गुप्ता की अध्यक्षता में संपन्न कार्यक्रम में 2 जने महिला सहित 73 जने रक्तदान कैले बाटे। कार्यक्रम में रक्त संचार केंद्र बीरगंज के प्राविधिक मनीष कुमार शाह सहित के टोली प्राविधिक सहयोग कैले रहे। ऐसे ही बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 2 छपकैया स्थित ब्रह्म कुमारी के अपने भवन में रक्तदान कार्यक्रम में संपन्न भइल बाटे। ब्रह्म कुमारी युवा प्रभाग तथा समाज सेवा प्रभाव बीरगंज द्वारा आयोजित कार्यक्रम में 7 जने महिला सहित 53 जने रक्तदान कैले बाटे। गृह मंत्रालय 3 प्रमुख जिलाधिकारी सीडीओ के सरुआ कैले बाटे। गृह मंत्री रमेश लेखा के नवलपरासी पश्चिमी के सीडीओ, स्कीम श्रेष्ठ के मकवानपुर के सीडीओ में सरुआ कैले बानी। रौतहट के सीडीओ हीरालाल रेग्मी नवलपरासी पश्चिम में सरुआ भइल बानी। मकवानपुर के सीडीओ के अर्थ मंत्रालय में सरुआ भइले बाद खाली रहल बाटे। रौतहट केकर निर्णय भइल अभी तक जानकारी प्राप्त भइल नहीं है। ऐसे तेरथम के सीडीओ में मंत्रालय में कार्यरत प्रकाश अधिकारी के भेजे के निर्णय भइल मंत्रालय के कर्मचारी प्रशासन महाशाखा जनल बाटे। तेरथम में उप सचिव सीडीओ बानी। सर्लाही के हरिवन नगर पालिका 3 के नेकपा एमाले से निर्वाचित वार्ड सदस्य परीक्षण महतो नेपाल विद्युत प्राधिकरण के कर्मचारी के ऊपर गाली गलौज करत दुर्व्यवहार कैले बानी। विद्युत महसूल न तिरला के कारण लाइन कटला बाद उनका के संबंधित कर्मचारी के हम लाइन काहे कटले कह के तोरा के काट के फेंक देम कह के धमकीपूर्ण शब्द प्रयोग कैली। उक्त धमकी के वीडियो समेत सार्वजनिक भइल बाटे। फागुन 6 गते मंगर के रात करीब 9 बजे हरिवन 4 स्थित धारा टोल में उक्त घटना भइल बाटे। वार्ड सदस्य महतो लंबा समय से विद्युत महसूल तिरले न बानी। नेपाल विद्युत प्राधिकरण लालबंदी वितरण शाखा कर्मचारी सब प्रक्रिया अनुसार महतो के घर के विद्युत के लाइन कटले रहे। वह घटना के रिस में वहाँ के हरिवन 2 निवासी तथा विद्युत प्राधिकरण के कर्मचारी अशोक कुमार कुशवाहा पर दुर्व्यवहार कैले बानी। हरिवन 3 धार टोल निवासी राम वृक्ष महतो के घर में भोज खा रहल भैया उक्त घटना भइल बाटे। वह क्रम में कुशवाहा के घर वार्ड सदस्य महतो आक्रोशित होते अपशब्द प्रयोग करत उनका ऊपर धमकी देले रहनी। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली लोकतंत्र आ लोकतांत्रिक प्रणाली में हेरफेर हो सके के बात के सामान्य माने के बदल बानी। आज प्रथम महिला राधिका साखे के आत्मकथा करुणा के लोकार्पण समारोह के संबोधन करत ओली 7 गो प्रदेश 9 गो हो सके के आ 7 गो प्रदेश 5 गो हो सके के भी बतैले बानी। नागरिक की आवश्यकता देख के प्रदेश घटबड़ कर सके के उनकर कहना रहे। वहाँ के देश विकास और जनता की आवश्यकता अनुसार सुधार होके के बात के रुआबासी करेला जरूरी न रहल जिक्र कैले बानी। युद्ध विराम अंतर्गत समझौता के पहिलका चरण समाप्त होके के बाकी रहल पर ही पुनः आज इजरायली सेना 2 पैलेस्टीनी बाल बल के हत्या कैले बाटे। नाब्लस टुलकारेम जेनिन आ हिब्रोन क्षेत्र में छापा मार के इजरायली सेना 2 बालक के हत्या कैले अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी सब जनले बाटे। पैलेस्टीनी समाचार एजेंसी वाफा आ स्थानीय स्रोत के अनुसार हिब्रोन में 13 वर्षीय बालक आयमन नासिर अल हैमुनी के इजरायली सेना गोली मार के हत्या कैले बाटे। उनका के परिवार से भेटे जा रहल बेरिया छाती में गोली लागल रहे। अस्पताल में पहुंचावल कुछ समय बाद डॉक्टर लोग मृत्यु घोषणा कैलक। ऐसे ही जेनिन में 13 वर्षीय लड़की रिमास अल अमैरी के पेट में गोली मारल रहे। उनका के भी अस्पताल में पहुंचावला के तुरंत बाद डॉक्टर लोग मृत्यु घोषणा कैल। अल जजीरा जनल बाटे। जेनिन में एक व्यक्ति के इजरायली सेना से गाड़ी से घिसिया के गिरफ्तार कैले बाटे। था जलाजोन शरणार्थी शिविर में एक कैदी के बेटा के भी गिरफ्तार कैल अल जजीरा लिखले बाटे।
आज गांजा युद्ध विराम समझौता अनुसार रिहा होखे लागल पैलेस्टाइनी बंदी के घर में भी इजरायली सेना छापा मारले बाटे। आज मात्र 6 से 2 पैलेस्टाइनी या 6 इजरायली बंदी रिहा हो रहल बाटे। युद्ध विराम अंतर्गत समझौता के पहिलका चरण समाप्त होखे के बाकी रहले पर पुनः इजरायली सेना 2 पैलेस्टाइनी बाल बच्चे के हत्या कइले बाटे। आज मात्र 6 से 2 पैलेस्टाइनी या 6 जन इजरायली बंदी रिहा हो रहल बाटे।